हाय फ्रेंड्स नमस्कार मु रोजेलिन स्वागत करुच्ची आपण मानको मनीषा किचेन रे। आज मु पोई मंजी आउ सागरे गोटे टेस्टी खाइबा बनै कि देखेबी पूरा देसी ओडिया खाइबा जहाँ कहती। तो चलतु देखा आज रेसिपी। प्रथमे एठी पोई मंजी आउ साग को एमती मु धोईकी नहीं जाइए। एठी मु बैगण सारू कखारू आलू को एमती काटिकी रखी देछि। एठी मु सोरिष आउ जीरार गोटे पेस्ट बनैकी नहीं जाइए। प्रथमे कढ़ई बसेबा सेथिरे बड़ी बिरी बड़ी एटा ताकू प्रथम भाजी नबा गोल्डन ब्राउन करिकी कढ़ई रो काढ़ी नबा। तापरे आउ किछि तेल दबा पियाज पकेबा। प्याज को भल भाव में गोल्डन ब्राउन कला पर्यंत ताको भाजी नबा। अदा रसुण पेस्ट दे दबा। बेसी देबेनी बस 2 चम्मच देले काफी। तापरे एठी सुखा मसला हमर दे दबा। सुखा मसला रे नेचिमो आग लंका गुंड और हळदी गुंड पकेइबा कलर पाई। काश्मीरी रेड चिल्ली टिके पकेइबा। ताको भल भाव में कषे नबा। मसला जल न जाऊ से टिके पानी दे दीजिए। मसला भल भाव में कषे सारा परे पोई मंजी जो रखी ताको भल भाव में काटिकी मुठी नहीं जाइए। से आमे परिवा गुड़िक भी सबतक पकईदबा। परिवा गुड़िक दे सारा परे सेठरे सोरिष 4 चम्मच रु 5 चम्मच दे दबा। भल भाव गोले नबा और भाजिक रखिदेबा बड़ी को दे दबा और टमाटर को पकेदबा। आवश्यक मुताबिक पानी नहीं जिबा। तापरे से ताको सिझिबा पई छाड़ दबा 20 मिनट खन पाखा पाखी। तापरे मुझे माछ को भाजिकी रखी। ये मु 2टा पाणियाखिया माछ नहीं पकईकी भल भाव में मिसई नबा और फुटेबा। स्वाद हिसाब रे लूण दे दबा। ताको 10 मिनट खंडे फुटवा परे हमर फाइनली तरकारी रेडी हो जाइए। तो जदि आपण माने मो चैनल ले नुआ अछंती चैनल को लाइक करंतु, सब्सक्राइब करंतु और शेयर करंतु आपनका फ्रेंड मानक सहित। धन्यवाद।